કેન્દ્ર સરકારના સડક પરિવહન મંત્રી નીતિન ગડકરી છેલ્લા બે દિવસથી ગુજરાતની મુલાકાતે આવ્યા છે અને આજે તેઓ સુરત ખાતે પહોંચ્યા હતા સુરત એરપોર્ટ ઉતર્યા બાદ બાય રોડ તેઓ પલસાણા ખાતે પહોંચ્યા હતા અને ત્યાં દિલ્હી મુંબઈ એક્સપ્રેસ વીની મુલાકાત કરી હતી ગુજરાતમાંથી પસાર થઈ દિલ્હી મુંબઈ એક્સપ્રેસ બે અને અન્ય નેશનલ હાઇવેની ચાલી રહેલી કામગીરીની સમીક્ષા માટે બે દિવસથી કેન્દ્રીય મંત્રી નીતિન ગડકરી ગુજરાતની મુલાકાતે આવ્યા છે બુધવારે ગાંધીનગરમાં મુખ્યમંત્રી અને માર્ગ મકાન વિભાગના અધિકારીઓ સાથે બેઠક યોજ્યા બાદ ગુરૂવારે નીતિન ગડકરી સુરત ખાતે પહોંચ્યા હતા સુરત એરપોર્ટ પર તેમને આવકારવા માટે સુરત શહેર ભાજપના અધ્યક્ષ પરેશ પટેલ સુરતના સાંસદ મુકેશ દલાલ અને બારડોલીના સાંસદ પ્રભુ વસાવા પહોંચ્યા હતા અહીંથી નીતિન ગડકરી બાય

ने अच्छे से अच्छे टेक्नोलॉजी का उपयोग भी किया है और इसी रोड पर वो तो बड़ौदा के पास वर्ल्ड रिकॉर्ड भी किए थे अभी तक हमारे मिनिस्ट्री ने सात वर्ल्ड रिकॉर्ड किए हैं ये रोड आगे लोगों के लिए और कंफर्टेबल कैसे इसके लिए हम लोग पूरा चेकिंग क्वालिटी का भी कर रहे हैं इसके दोनों बाजू में पेड़ अच्छे लगाने के का भी काम हाथ में दिया है कि ग्रीन बने और रोड साइड एम्यूनिटीज के कामों में भी अर्चे नहीं वो भी देती है और निश्चित रूप से आने वाले समय में एक सपना भी है इसी रोड पर हम इलेक्ट्रिक ट्रक इलेक्ट्रिक बसेस इसमें वर्ल्ड की बेस्ट टेक्नोलॉजी लाएंगे उससे लॉजिस्टिक कॉस की तो। जैसे अभी रोड के कारण जो 16 परसेंट लॉजिस्टिक कॉस्ट थी जो चाइना की 8 परसेंट थी अमेरिका और यूरोपियन कंट्री की बारह परसेंट थी अभी जी का रिपोर्ट आया कि छः परसेंट कम हम इसको सिंगल डिजिट पर लेकर आएंगे तो रोड भी अच्छे बनाएंगे और फ्यूल में भी अल्टरनेटिव फ्यूल और बायोफ्यूल का उपयोग करेंगे मुझे लगता है कि हमारी प्रगति और विकास में हमारा एक्सपोर्ट भी बढ़ेगा टूरिज्म बढ़ेगा लोगों तो का आना जाना और सुविधाजनक होगा क्योंकि ये देश का सबसे बड़ा हाईवे है साढ़े ते तेरह सौ किलोमीटर का दिल्ली से मुंबई बारह घंटे में होगा जगह जगह पर इसको हमने जोड़ा है और तो इवन उत्तर प्रदेश से उधर से भी लोग राजस्थान से भी इसको तो जुड़े जिनको डायरेक्ट मुंबई और दिल्ली देश के इतिहास का है ये बहुत बड़ा वर्ल्ड में भी इतना लंबा है इसमें भी बहुत दम वो एक हिस्टोरिकल निश्चित रूप से मोदी जी के नेतृत्व में मोदी सरकार ने जो काम किया है इसमें हमारे इंजीनियर्स कॉन्ट्रैक्टर्स और विशेष रूप से राज्य सरकार का भी सहयोग बहुत अड़चले आई लैंडशन की प्रॉब्लम है टेक्नोलॉजी इन्वायरमेंट में आए हैं लोगों को सबने सहयोग किया और उसके कारण हम लोग लगभग लग लग पूरा करने की जब थोड़ा जल्दी हो सके ऐसा लोग मांग कर रहे हैं और थोड़ा उम्र थो काम भी है तो अकस्मा का बिहार रहा है लोग तो हम लोग सब चेक कर रहे हैं जो जितनी कमियां है जल्द से जल्द करने की कोशिश कर દિલ્હી મુંબઈ એક્સપ્રેસ વે જે ચાલુ થઈ ગયું છે કેટલીક જગ્યાએ હજુ પણ કામ ચાલી રહ્યો છે એવા પણ વિડીયો પણ સામે આવતા રહ્યા છે હવે નિતિન ગડકરીની આ મુલાકાત બાદ હાઈવે ઓથોરિટી શું નેશનલ એક્સપ્રેસ વે માં કોઈ સુધારો કરશે કે કેમ એના ઉપર સૌની કોઈ નજર રહેશે સુરત થી ગુજરાત તક માટે સંજય સિંહ નો રિપોર્ટ